रुक रे देथंव, पूरा निर्लज हस, कुछु बात ह लगबे नइ करे तोला। जा तो रे खुबू बेटा, एको दू ठन बोरी ला दे रे। मैं अभी नइ जावंव, मैं अभी ट्रैक्टर चलात हंव त। अरे जा न ला दे न रे, मोर ट्रैक्टर अभी चिखला म पेल दे, सटक जाही वो, छोड़ के जाहूं त। जा न दाई, तैं ले आ न वो। अब पूछ ले भाव ला, तेमा होशियारी मार दे नहीं। त चुप तो रे टुरा, थोकन मोला गोठियान दे। हाँ त बता गा दुकालू भैया, घंटा हिसाब म का रेट चलत हे मिसाई के? देख रे भाई ठेलका, तैं अपन घरेच के आदमी हरस, तेखर ले बने फोर के बतात हंव। अरे बिना फोरे बताबे तभो चल जाही गा। तैं चुपे रह ना रे थोकन, साले टुरा लप ले झारथस कोनो जगह रहे। ले तैं बता तो गा का कहत हस तेन ला। हर साल तो एके रेट चलात रहेन, फेर ए दारी ना नगदी के अलग रेट हे अउ उधारी के अलग। अगर नगदी म मिसवाबे त 1500 रुपया घंटा अउ उधारी म 1800 रुपया घंटा। अरे हमन तो एकदम सस्ता म रस्ता निकाल के मिसथन भैया, 2000 रुपया घंटा लेथन, मात्र 2000 रुपया। त निपोर के टेटका कका, 2000 रुपया घंटा तैं कोन हिसाब से लेथस? दुनिया भर म 1000 रुपया तो घंटा चलत हे। अरे जादा से जादा 1100-1200 रुपया ले लेते त 2000 म तोर दाई के दूल्हा ला बिसाबे निपोर के। आ ना बइठाहूं तोला ट्रैक्टर मा वो, आ ना बइठाहूं तोला ट्रैक्टर मा वो। या ठक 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 ठक, या ठक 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 ठक। नइ बइठंव टूरा तोरे ट्रैक्टर मा रे, नइ बइठंव टूरा तोरे ट्रैक्टर मा ना। आजा मोरे ट्रैक्टर मा बइठ जा, आजा मोरे ट्रैक्टर मा बइठ जा। अरे खुबू बेटा, तोर ठेलका भैया कहाँ गे रे, देखे हस का? ओला तो मैं थैली म धरे हंव दाई। ए दे देख ना, ए दे देख। अरे फोटो ला नइ कहत हंव रे बेटा, तोर सौघे भैया ला कहत हंव। ओकर का बुता रथे दाई, छुछुआरत होही अपन फालतू संगी मन के संग म। मैं ह अच्छा लड़का हरंव, हाँ ना दाई, नइ छुछुआरंव। हाँ रे मोर राजा बेटा, मोर हीरा बेटा हरस तैं। ए राजा जी। अई किक बाई, काय काय करत हव वो बहिनी? अई घेचो, आ बइठ बहिनी, बइठ बइठ। बइठे बर नइ आए हंव बहिनी, हमर घर धान मिसई चलही वो थ्रेसर म, त हमर घर म बोरी ह कम परत हे बहिनी, दू चार ठन होही त दे देते वो। फेर हमर घर म तो एको ठन बोरीच नइ हे बहिनी, पउर साल के जतका बोरी बांचे रहिस तेला पूरा मुसवा मन काट काट के सत्यानाश कर दिस रोगहा मन। देख दे ना बहिनी, दू चार ठन होही त वो। अब एके दरी एकोच ठन नइ बांचही वो। तहूं अलकरहा टाइप से गोठियाथस वो घेचो। अब मुसवा मन मोर से पूछ के बोरी मन ला काटे रहतिस, त ओमन ला बोल नइ दे रहतेंव वो। लेवा रे मुसवा हो, एको दू चार ठन बोरी ला बचा देवा, मोर संगवारी घेचो आही ना, त ओला देहूं कहिके। तहूं ह जौंहर हस वो खिक बाई। का जौंहर हरंव दाई, अब नइ हे तेला नइ हे कहत हंव, रतिस त नइ दे देतेंव वो। हव दाई, फेर बाबू ह तो काली मस्त नवा नवा शक्कर बोरी लाहे, कति लुको के रख दे हस वो? चुप रह टुरा, कहाँ लाहे नवा बोरी रे? अपन दरी कइसे झूठ बोलथस वो, कइसे नइ लाहे कथस? काली मुड़ म बोझा कस बोह के डोहारत रहे तेला भुला गे तैं। ददा, हव खिक बाई, इसने लबारी मारबे तैं वो, अब नइ देहे के मन हे त झन दे ना वो, फेर इसने लबारी तो झन मार बहिनी। तहूं ह बड़ घेक्खर हरस वो घेचो, अब नवा बोरी ला हमी मन नइ बउरे हन, त तोला कइसे दे देबो दाई? हाँ रे बड़ा, अब खा नइ डारन दाई तोर बोरी ला। हव रे, नइ खा डारस, फेर हर साल तो 10-20 ठन बोरी लेके जाथस अउ बउर लेथस, तहां एको दू ठन ला ठक ठक ले ला के धरा देथस, बाकी मन ला गरुआ चगल देथे का रे घेचो? अरे न, न, नहीं वो, सबेच बोरी ल तो वापस कर देथों बहिनी, तेमा ले कइसन बरज डारत हस दाई। हव रे कहूं हाकन, अब दे डारते त थोरी कतेंव महूं ह तोला। ले ना बहिनी, भइगे टारे बात ला, गए बात गनपत के अउ आए बात संपत के वो, ले ना दे दे ना बहिनी, एको दू चार पाँच छह सात ठन। एकदम घेक्खरेच हस वो घेचो तहूं ह निपोर, एके दरी मोर घेंच ला ही धर देबे का वो? ले ना बहिनी, दे दे ना वो। रुक रे देत हंव, पूरा निर्लज हस, कुछु बात ह लगबे नइ करे तोला। जा तो रे खुबू बेटा, एको दू ठन बोरी ला दे रे। मैं अभी नइ जावंव, मैं अभी ट्रैक्टर चलात हंव त। अरे जा न ला दे ना रे, मोर ट्रैक्टर अभी चिखला म पेल दे, सटक जाही वो, छोड़ के जाहूं त। जा न दाई, तैं ले आ ना वो। यहू टूरा के भारी चोचला हे रे। रुकबे वो घेचो, लात हंव मैं इच्छा। हाँ बहिनी, मैं रुकेच हंव, कहूं नइ जांव, जा तैं लेके आ। अब तोला तो हाही आहे रे निपोरी, त कहाँ ले जाबे तैं? ए ले धर। ए ददा, अब एके दरी दुए ठन बस बोरी ला दे देबे का बहिनी? हाँ? त कइसे? एहू ला नइ लेवस का? अब नइ लेवस त एहू ला रख दे थोरे भाई। नहीं ददा, लेहूं बहिनी, लेहूं, लेहूं। दे बहिनी, लेहूं, दे दे। ए ले। ले ठीक हे बहिनी, जात हंव भाई। या ठक ठक, ठक ठक, ठक ठक। ए, ठइकोच टाइम म आएस रे ठेलका। जा तो दुकालू मन के थ्रेसर ला पता करबे, काली ले धान ला मिसवाबो हमू मन। अरे दुकालू मन के थ्रेसर म नइ मिसवान वो, भारी महंगा लेथे ओमन। महंगा रही टुरा, गांव भर के आदमी मन काबर मिसवातिस, महंगा रहतिस त। जा तो जा, जा पता करके आ, अउ बने चेता देबे काली बर। अउ कहूं काली बर खाली नइ रही त? तैं जा तो रे, पहिली पता करबे, धन सब ला इच करा जान डारबे। ले चल ठीक हे, त फेर जात हंव, अउ पता करके आत हंव। भैया महूं आत हंव गा। अरे बने जल्दी जल्दी उसरावा न गा, कइसे तुमन अल्लर बासी काम करत हवा? इसना धीरे धीरे धान ला थ्रेसर म ओरिहा तब तो कई दिन लग जाही मिसाई म। अब हमन मशीन तो नोहन का कि जो सांस हाथ गोड़ ह चलही, आदमी हरन त आदमी कस बूता ला करबो जी। ए गा दुकालू भैया, अरे सुनत हस गा? हाँ? का कथस रे ठेलका? अरे देती तीर म आ ना निपोर, त तो सुनबे। हाँ ले बता गा, का होगे? अरे काली हमन ला धान मिसवाना हे गा, त का भाव चलत हे मिसाई के तेला बताते। अरे त तुंहर धान तो अभी लुहाच नहीं हे रे, त काला मिसवई हा? अरे हमर ला नहीं गा, ए ठेलका मन के ला मिसवाना हे। हाँ त एला गोठिया दे ना रे, तैं काबर हुसियारी मारत हस? अब पूछ ले भाव ला, तेमा हुसियारी मार दे नहीं। त चुप तो रे टुरा, थोकन मोला गोठियान दे। हाँ त बता गा दुकालू भैया, घंटा हिसाब म का रेट चलत हे मिसाई के? देख रे भाई ठेलका, तैं अपन घरेच के आदमी हरस, तेखर ले बने फोर के बतात हंव। अरे बिना फोरे बताबे तभो चल जाही गा। तैं चुपे रह ना रे थोकन, साले टुरा लप ले झारथस कोनो जगह रहे। ले तैं बता तो गा का कहत हस तेन ला। हर साल तो एके रेट चलात रहेन, फेर ए दारी ना नगदी के अलग रेट हे अउ उधारी के अलग। अगर नगदी म मिसवाबे त 1500 रुपया घंटा अउ उधारी म 1800 रुपया घंटा। ददा रे, नगदी म घलो 1500 रुपया। ले ना गा दुकालू भैया, घरेच के आदमी कहिथस, 1500 रुपया घंटा कहिथस। ले ना, 200-400 रुपया म ले दे के निपटा दे। वाह रे टुरा, तोर भैया ले जादा तो तोर दिमाग ह चलत हे। तोर बाप पुरखा म कभू 200-400 रुपया म थ्रेसर म मिसवाय हस बे? हमर बाप पुरखा म तो थ्रेसर मशीन कभू आएच नइ रिहिस गा दुकालू भैया। अबे चुप बे खुबू, तैं थोकन चुपे रही ना रे, मैं तो बात करत हंव ना। देखत तो हंव बे भैया, बात घलो तो नइ करे सकत हस ठीक से। तोर मुंह ला बंद करबे तभे तो गोठियाहूं रे टुरा। हाँ गा दुकालू भैया, पूरा गांव भर म टेटका मन के थ्रेसर म 1000 रुपया घंटा म मिसत हे, अउ तैं 1500 रुपया किथस। कोन हिसाब से 1500 रुपया किथस तैं? अब देख ले भाई, जादा नइ समझा सकंव मैं, तोला पोसात होही त मिसवाबे, अउ नइ पोसात होही त टेटका के ला देख ले। तहूं अलकरहा टाइप से गोठियाथस गा दुकालू भैया, हर साल तो तोरेच म मिसवाथन, तेमा ले पोसाय वाला गोठ गोठियात हवस। अब टेटका के म मिसवाना रहतिस त तोर ले थोरी देखतेन। अरे अब तुमन फोकट म थ्रेसर मिल जाय कहिहा त कहाँ ले पइहा? अउ रही बात रेट के, त हमन जानत हन गा, मिसवाय के बेर ना सब लुहुर लुहुर करके मिसवा लेथे, अउ पइसा बर कहिबे ना त दांत कान ला निपोर देथे, त हमर मिलत पइसा घलो फंस जाथे। अरे त का गांव भर के मिसाई के पइसा ला हमरे करा वसूले गिरा दे हे का गा दुकालू भैया? अरे मोर काम हे बताना रे भैया, अब समझना नइ समझना तुंहर काम हे। ले ना ठीक हे गा दुकालू भैया, मोर दाई ला जाके बतात हंव, तहां जिसना कही ना तिसना फोन कर दूहूं तोला, ठीक हे? ले ठीक हे रे भाई, बने तिखार के पूछ लेबे, तेखर ले बताबे मोला। हाँ ले ना चल ठीक हे। अरे भोभला, ए दारी मिसाई के रेट बाढ़ गे का रे भाई, 1500 रुपया घंटा किथे दुकालू भैया तो। अबे कोई रेट बाढ़े वाढ़े नइ हे, ए साल जबरन के रेट ल बढ़ाए हे, जाने रे ठेलका। गांव म दुए ठन थ्रेसर हे ना, तेखरे ले मन के पावर बाढ़े हवे। कहूं बाहर ले थ्रेसर आ जातिस ना गांव म, त एमन के थ्रेसर होई बंद हो जातिस। हवे यार, ठीक कहत हस भोभला, 1500 रुपया घंटा म कहां मिसवा सकबो यार? भैया गा, भैया गा, चल ना गा, टेटका घर के थ्रेसर ला घलो पूछ लेथन, तहां रेट ह पता चल जाही। हाँ भाई, ठीक कहत हस रे खुबू। चल तो रे भोभला, टेटका घर के घलो देख लेथन, कहूं उहां के कम होही त। हाँ ना भाई, ठीक हे, चल टेटका घर के घलो पता कर लेथन, चल। अरे काकी, कका कहाँ गे जी? बात करना रहिस थोकन ओखर करा। अई, का होगे जी ठेलका? अरे कुछु नहीं काकी, वो थ्रेसर के बारे में बात कर रहे तेन जी, कै पैसा म मिसही तेन ला। पैसा के जमाना गय जी गुड्डू, अब रुपया में बात होथे, रुपया में, वो भी 1000 से पार। रुका थोकन बुला देथंव। हाँ जी, नोनी के बाबू, ए दे आवा तो थोकन, खाल्हे पारा के गुड्डू मन आए हे। लेवा बैठा ना जी तुमन, आत हवय ओमन। अरे बतावा गा दाऊ हो, का समस्या हे? समस्या तो बड़ भारी हे कक्का, एक झन ला उल्टी होथे अउ एक झन ला टट्टी। अरे त डॉक्टर करा जावा ना रे भाई तुमन, मोर करा कहाँ आ गे हा? मैं थ्रेसर वाला आदमी जी, उल्टी टट्टी के बारे में मैं का जानव रे भाई? हमू मन तो जानत हन कक्का, तैं थ्रेसर वाला आदमी हरस, तभे तो तोर करा आए हन रे भाई, तहूं अलकरहा टाइप से गोठियाथस निपोर। अबे खुबू, तैं चुपे रह तो रे थोकन। अरे टेटका कका, काली धान मिसवाना रहिस गा, थ्रेसर के मिसाई में कै रुपया घंटा लेथस बताते, तेन हिसाब से फेर काली गाड़ी लगवा देतेन जी। अरे हमन तो एकदम सस्ता में रस्ता निकाल के मिसथन भैया, 2000 रुपया घंटा लेथन, मात्र 2000 रुपया। 2000? मात्र 2000 रुपया गा, बड़ा सस्ता में मिसाई करत हस कका। अरे अब कैसे करबे रे बाबू, करे ला पड़थे गा, गांव गंवई घर घरौदी के ला। ओहो, अरे रे रे रे, अच्छा तैं ये बता कका, तोर थ्रेसर ह डीजल पीथे धन मनखे के खून पीथे गा? डीजल में चलथे रे भाई, त डीजल ही तो पीही। तहूं अलकरहा टाइप से गोठियाथस रे भोभला, अब आदमी कस बोरिंग के पानी ल थोरी पीही। त निपोर के टेटका कका, 2000 रुपया घंटा तैं कोन हिसाब से लेथस? दुनिया भर में 1000 रुपया तो घंटा चलत हे। अरे जादा से जादा 1100-1200 रुपया ले लेते, त 2000 में तोर दाई के दूल्हा ला बिसाबे निपोर के। तैं दाई ऊपर झन जा रे भोभला, नहीं त ठीक बात नहीं बनही। त तैं ह कोन सा ठीक बात करत हस निपोर के? 2000 रुपया घंटा कहिथस। तोला धान मिसवाना हे धन ठेलका ला रे, बड़ उखानुक चंद बनत हस तैं ह। अब मिसवाना तो मोला ही हे कका, लेकिन तैं तो आड़ के रेट कहिथस गा, इसना में कहाँ मिसवाय सकबो हमन? अब देख ले रे भैया, तोला पोसाही त मिसवाबे, नहीं त फेर जय राम जी की। का निपोर ला पोसाही 2000 रुपया में गा? जेला देखबे तेला साले ला तोला पोसाही त देख ले किथे। मरो जी वाले रेट ला लेथा अउ तोला पोसाही त देख ले किथा। ए कुछु बात हे निपोर। हाँ जी नोनी के पापा, अबे दाऊ मन तो घरौदी चे, त एमन के ला 200-400 रुपया कम करके 3000 रुपया म मिस देता जी। हाँ काकी, बने तो कहत हव जी, तुमन विदेश ले गणित पढ़ के आए हव, हाँ ना काकी? नहीं जी गुड्डू, दूसरी में 10 के फेल हंव, तभे तो गणित में तेज हंव। लेवा ना त रे ठेलका, 2-4 रुपया कम करके 1995 रुपया दे दिहा रे भाई, तुंहर काकी ह कहत हे त। रहे दे काका तोर थ्रेसर ला भइगे, हमन अपन घर के गरुवा बइला ला बांध के दौरी फांद के मिसाई कर लेबो, तैं ह तो ददा जीवे ल ले डारबे। अरे ले ना, लगा देथंव मोर थ्रेसर ला, तोर बर 5 रुपया अउ कम कर देथंव, चल 1990 रुपया दे देबे। अउ का कहंव रे भाई? निपोर के टेटका कका, तोर थ्रेसर जुड़ावय, हमन नइ मिसवावन तोर थ्रेसर म, हमन दुकालू के म मिसवा लेबो, ओ ह 1500 रुपया म मिस दिही हमर धान ला। अरे, दुकालू ह 1500 रुपया म मिसत हे, फेर मोला तो दुकालू ह 2000 रुपया बताए रहिस रे भाई, त महूं ह 2000 रुपया बता पारेंव। तैं अपन घरे बस के ल मिस कका भइगे। लेवा चला रे भइगे, फोकट के टाइम पास करे बर आगे हन कहूक लागत हे इहां ला। हव गा भैया, चल चली। दाई वो, ए दाई, सुन तो। आई, आगे रे ठेलका, आगे प्रेशर मशीन ला पता करके। प्रेशर नहीं वो दाई, थ्रेसर, अभीच्चे कहत रहे, भुला गे निपोर। हाँ हो, ओइसने रे। हाँ त सुन ना दाई, भइगे दौरी फांद के मिसबो सब धान पान ला ए दारी। ददा, का होगे रे ठेलका, तेमा दौरी फांदे के बात करत हस तैं ह? एक तो हार्वेस्टर घलो हमर गांव म नइ आथे, अउ ऊपर से थ्रेसर वाला मन के पांव परे ला परत हे। कोनो 1500 रुपया घंटा कहिथे, त कोनो 2000 रुपया घंटा कहत हे। ददा, 2000 रुपया घंटा? अउ 1500 रुपया कोने कहिस हे त रे? दुकालू भैया ह 1500 रुपया म मिसही, अउ टेटका कका ह 2000 रुपया म। अरे, त तुरते चेता रे ठेलका ओला, देरी नइ करना हे, नहीं त पूरा गरुवा बछरू मन ना सौघे खरही ल चर दिही। हाँ, ले ठीक हे, त चेता देहूं। नहीं, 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 चेता देहूं नहीं, अभीच्चे चेता, तुरंत फोन कर तैं, भुलक्कड़ आदमी हरस, भुला जाबे। ले तो रे खुबू, लगा दे फोन दुकालू भैया ला, अउ चेता दे ओला, काली आ जाही धान मिसे बर। हाँ भैया, अभीच्चे चेता देथंव। हेलो, हाँ दुकालू भैया, काली बिहनिया 10 बजे ना तोर थ्रेसर ला हमर खेत म लगा देबे, ठीक हे? अरे तैं कोन बोलत हस रे लइका? चाब दिही तोला बुबू, नाम हे मोर खुबू। चुप बे, सीधा सीधा बता ल नहीं हे। अरे मैं ठेलका के भाई हरंव गा खुबू। अच्छा, हाँ ठीक हे रे भाई, काली बिहनिया 10 बजे गाड़ी लग जाही, ठीक हे? सब सामान धर के आ जाए रहिहा रे भाई, कई ठा बुकिंग हे, जादा अगोरंव नहीं मैं। हाँ ना गा, तैं तुरते आबे, तुरते चल देबे। जय जोहार संगवारी हो, आज के टूटी फूटी वीडियो के मजा लेवा अउ लाइक शेयर करे ला झन भुलइहा जी, अउ सब्सक्राइब घलो कर दिहा जी। मिलथन अगला पार्ट म। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ तैं फोन ला तो रख दे रे टुरा, कान म लगा अच्छा बस बात कर दे रे तभो ले।